सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रूस में शंघाई सहयोग संगठन एससीओ में भाग लेवे के बाद भारत के रक्षा मंत्री राजनाथ सिंह अचानक से ईरान के राजधानी तेहरान पहुंचलन। देश भर में कोरोना मरीज के संख्या 40,34,339 तक पहुंच गया। अगले 69,749 आदमी के कोरोना से मौत होलक है त 31,12,701 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,45,861 तक पहुंच गया। अगले 750 आदमी के कोरोना से मौत होलक है त 1,28,376 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह कहलन है, कोरोना से बेसी खतरनाक है देश के बढ़ई जनसंख्या। साहेबगंज कोविड अस्पताल से 5 गो कैदी फरार हो गए। 12 सितंबर से देश भर में चलावल जाए 80 गो आउट स्पेशल ट्रेन। रेलवे सभे लिखित परीक्षा 15 दिसंबर से लेवा। भारत चीन से कहलक है कि एलएसी पर सेना बढ़ाना समझौता के खिलाफ है। अरुणाचल प्रदेश में 5 गो भारतीय के उठा के ले गलन पीएलए सैनिक। त एने भारत चीन सीमा पर भटकर चीनी के भारतीय सेना खायला देलन। अयोध्या में बाबरी मस्जिद के आकार के बनावल जाए नया मस्जिद। मुंबई में 6.7 तीव्रता के भूकंप के झटका महसूस कयल गेल। चुनाव से पहले बिहार में एगो आउ घोषणा कयल गेल है। 663 करोड़ के लागत से दुरुस्त हुए 13 जिला के 18 सड़क। मुंगेर में 8 गो नक्सली के पुलिस पकड़ लेला। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,67,76,896 तक पहुंच गया। अगले 8,79,799 आदमी के कोरोना से मौत होलक है त 1,89,60,920 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। डोनाल्ड ट्रंप कहल है कि मोदी के उनका समर्थन है, इले अमेरिका में भारतीय मूल के लोग उनका पक्ष में वोट करता। व्हाइट हाउस चीन पर आरोप लगौलक है कि चीन चुनाव के प्रभावित कर सका है। चीन विदेशी कंपनी सभे के लोहा रहल है। गयापाल विष्णुपद मंदिर के जगह पर वेदी बतला रहल है। मंदिर भी एगो बड़का बोर्ड भी लग गया है, जकरा में लिखल है विष्णुपद वेदी गया धाम। आमस में कंटेनर वाहन से पकड़ल गेल 50 लाख के दारू। पानी के समस्या ले वार्ड संख्या 6 में महिला सभे कैलन सड़क पर उतर के प्रदर्शन। और कुछ खेल के समाचार। केरल में ओलंपियन अंजू बाबू जॉर्ज आउ वॉलीबॉल खिलाड़ी वार्तन नायर के नाम पर सड़क के नाम रखल गए है। यूएस ओपन में नोवाक जोकोविच प्री क्वार्टर फाइनल में पहुंच गए है। उनका भी लगातार ये 150वां जीत है। महिला वर्ग में ओसाका भी अंतिम 16 में जगह बना लेना है। टी20 मैच में इंग्लैंड अंतिम बॉल पर ऑस्ट्रेलिया के 2 रन से हरा दिला। ओलंपिक चैंपियन मोहम्मद फराह और शिफान हसन नया विश्व रिकॉर्ड बनौलन है। और जहां तक मौसम के सवाल है, दिल्ली, मथुरा, मुजफ्फरनगर में भारी बारिश होने से जनजीवन अस्त व्यस्त हो गया। अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलना पर जितना हो सके सोशल डिस्टेंसिंग के पालन करते हैं और चले चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन का के राम राम।